अब तनी एगो गीत हो जाओ फिर नौको भाई लोग खाती मार्केट में रह के बा तो मैं देखे के बा जननी हाँ तब एगो गीतो गवाई ई उली ब्यासवा कहला सके तारा संग के मैं पाड़ा पाड़ा रह गेले तू भैंसा हो गइला हैं बाकी इनका मुहे सुननी है नु कि चुनरी जब ओढ़ हां जी तब बलिया के पाड़ा देखी ई पाड़ा पड़े नहीं खे रहल चाह ई पाड़ा तो चाहता कि साढ़ भैंसा हो जाते बाकी का करे जब भाई खोला भैंस देखता ना ये पाड़ा के मुंडवे खराब हो जाता हम बहुत समय ज्यादा ले लेनी है सुमिरन में ई तो इतना कम समय ले ली इतना कम बहुत कम आज साढ़ भैंसा के देखाई काल बच्चा दे दी कमे दिन में ई कौन न त कहनी है जैसे हमारा करवा पाड़ा देखता नहीं वही तरह का हम भैंस देखता नहीं खोला कौना बात के जवाब नहीं खे हम जायज के दुगो लगाई ले भाव जाई इज्जत कोई से लेबे के बा तो इज्जत देवे के सीखी हम रवा की इज्जत देता नहीं रवो हमारा की इज्जत दी केहू बाउर कही ना का भैया केहू बाउर कही रवो सब हमारा सपोर्ट में रहनु कि भाई देहाती जी वे इज्जत देता तो इनको चाहिए कि इज्जत देस हां ना अपन इज्जत भौजी पेटीएम करो देखिए अभी है बाकी रवा इज्जत कब देव कहां देव कैसे देव हम वही फेर में बानी कौन जी पे दे रवा हमारा में तना अंतर बा जेंट्स में और लेडीज में कि हमनी के केहू कही कि भाई देहाती के रोज प्रोग्राम चलता रोज स्कॉर्पियो चलत रहती है धनंजय भाई रोज प्रोग्राम में जाता रहे रवा के केहू जानते नहीं का कहे अजीब निर्मला यादव चलती अरे भाई रातों दिन चलते रहती है खूब चलती है रवा चलला में आई हमनी के प्रोग्राम में जा जैसे रारो मंडली के लड़का कहले हैं कि हेने हमनी कर का दो गोल है कर दल है देखे नो जकर शीशा के घर होला नु वो दूसरा के घर पर पत्थर ना फेंके अपने गोल लेके घूमत रहलो आ दल पर तहलो आंख दिखावत रहलो जाय ई दल तहलो के गोल में ढुकी तहलो के गोल में फाट चितरा जाए नहीं का बोलो कि फाटल बाकी फिर भी आई लव यू बाकी हमारा से दो गोला होगा तो हेता ना खतरनाक कोठलाली मत मारी सैंपल मारी सैंपल लगा जगह कि वो भाभी दोनों टांग ऊपर करो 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 अब तनी एगो भाई साइड संग के तो तनी एगो इहो हो जा हमारा खुशी भइल कि और गीत हम गौने रवा कने कि हम स्टेज प्रोग्राम पर गाना गा के छोड़ दिल बानी जौन देहाती जे रवा पचरा गौनी हा बहुत अच्छा रवा गौले हम बाकी हम सरस्वती कसम खा के कहतनी हम रवा मुँह गावल गाना उ सुनलहु नहीं कि ई बहुत पहले हमार गुलाब शर्मा जी एक गीत के पचरा में गावत रहनी गुलाब शर्मा जी के गावल गीत तो बिरहा में ना रहे ओकरा के बिरहा में हम कहनी हा अभी बाकी रवा जब कहतनी कि हमार गाना गावल देहाती जी गौनी तो का हो गई निक लागल होई गा दे बाकी हम रवा मुँह से एक दिन सुननी ओखिया लो राइल लाइल बका है कि कौना सराव के गावल कौन साली गावत रहबे हमरा बताएं हैं हमरा बता के लादा मुंगेश्वर हो गल बड़ी काई जे तहार गीत हम गावे लगा हमर जीभ कट जाई ए भौजी हमारे गीत तू गावे लू हमरे के लगलू आंख देखावे गाना कभी बा देखो तने मुनि पातर छितर रहतु नु का से का हो जाई की सुन ले हो को कि सराहले बहुरिया डोम घरे जाने हमनी के पुरखा पुरानिया लोग कहेला जब बाल बच्चा के जब डांटे ला लो कहले रे ए काहे ने घुमत रह लगिन हो सराहले बहुरिया डोम घरे जानी अच्छा ये बताई हम मेहरारू हई हमारे में तो 9 गो पोए बा जब हम प्रोग्राम गावे आइल बनी
तो रौरा हमारे में 9 गो कमी निकाल कहे केहू ब्यास के संगे हम गायब तो 9 गो कमी निकाली देखा रवा का लेकिन हम रउआ से ही पूछता नहीं रउआ में अपना कमी बाकी ना हां अपन पहले झांकी तो देखा ही है रउआ खड़ा होके का ढंग कहिया आई अब इतना गायब तो रउआ खड़ा होके का टंगरी में जोड़ पर ना तनी सांस लेबे दी अपना शरीर के मनुष्य के तन पौले बन तो कम से कम तनी सांस लेबे के पड़ी रहो भाई तोरा ऐसे अपना शरीर करवा दोस्त मत दी ना जे हमरा गोड़ से खड़े नहीं खे भइल अब रात दी रवा गायब अपना देह करवा समाज से ना दे तरवा खड़ा हो खब कहां से बताइए आवाज यहां का करो आवाज एकदम फंसता उनको। एगो बात वहां का कहनी है का कहले बानी कुछ कहले बानी का रउआ कहनी है कि उ गोल ह हाँ आई दल ह तू कहनी है कि ना ना हमार दल ह हाँ आ तहार गोल ह हाँ तो देखी जहाँ दल रहेला तहाँ गोलो रहेला जहाँ दल रहेला तहाँ गोलो रहेला गोल ना रही तो दल के कोनो ठेकान ना रही बबुआ ध्यान देवे के बा। हमहू उल्टा पुल्टा ना बोलबे से कि निर्मला यादव है सही बदनाम बाड़ी बांधे से पहले साटा लो तय करता कि गाड़ी नहीं खेगावे के तो हमरो करेजे पे हाथ रहता कुंडल बाबा हम अपने खिरिया का खा के कहतनी जे कुछ नहीं खी कह तब यहाँ का कहनी हम जे सब लोग गरिया बता हाँ जी सारा ब्यास लोग गरिया बता हाँ तो का करो क्या करे गाड़ी देता आ हमरा गरियावला से 4 गो कार्यक्रम में ब्यास के मिलता तो ठीक है ना बा 10 आदमी के खर्चा पानी चलता एक हम खुशी मानता नहीं रौरा अरे वो तो गुप्त गुंडा बानी जे गाय खराब या मांस काट ले मार